40 साल ये सफ़र, ये मेहनतों का ही सफ़र है। और हमारे सामने अभी आपके सामने मैं जो तकरीर की दावत दूंगा, इस बच्चे को इंशाअल्लाह करत की सनद मिलनी है, समा इदरीस अब्दुल गनी। उनको मैं दावत दूंगा कि वो आएँ और अपनी नहायत ही प्यारे अंदाज में अपनी तकरीर आपके सामने पेश करें। समा इदरीस अब्दुल गनी। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अस्सलातु वस्सलामु अला रसूलिहिल करीम व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बअद, फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फ़अम्मल यतीम फ़ला तक़हर। आमनतु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलिहिल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिरादरान इस्लाम, मणि कला पहला नबी जा ताजदार साहिब मेराज शफी महशर गरीब जा आका यतीम जा वाली हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जी बारगाह रिसालत में दुरूद पाक जो हदियो पेश करियूं तो पढ़ो बाआवाज़ बुलंद अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मोहम्मद व बारिक व सल्लिम। यतीमी दाग किस्मत का नहीं अज़मत की डाली है, यतीमी दाग किस्मत का नहीं अज़मत की डाली है, फला तक़हर इन्हीं के हक में फरमाने जलाली है। सुना दे बदर मुज़दा जाके मोमिन यतीमों को कि तेरी अश्क सोई के लिए तैबा का वाली है। इतना तो ख्याल तुम ज़रूर रखना, इतना तो ख्याल तुम ज़रूर रखना, हम दर्द न सही थोड़ा दर्द रखना। निगाह पड़ने न पाए यतीम बच्चों की, निगाह पड़ने न पाए यतीम बच्चों की, जरा छुपा के खिलौने दुकान में रखना, हम दर्द न सही थोड़ा दर्द रखना। सदा सुनने न पाए यतीम बच्चों की, सदा सुनने न पाए यतीम बच्चों की, खिलौने बेचने जरा आहिस्ता गली में कदम रखना। बिरादरान इस्लाम, आऊं आज सामे इंशाअल्लाह यतीमे जी मुतअल्लिक़ चंद ॻाल्हियूं पेश करींदोसीं। पहिरीं ॻाल्हि त ई त यतीम कंहिंखे चवाइजे। यतीम हर उन बच्चे या बच्ची खे जंहिंमें अचे थो जंहिंजो वालिद, जंहिंजो बापा, जंहिंजो पपा ऐं जे बालिग थिए कना पहिरां वफ़ात करे वञे, या ई सम्झो की जेको बचपन में पंहिंजे वालिद जे न हुजो, बेआसरो अने बेसहारो हो, जेको ईद लाइ करे नए कपिड़े जी उम्मीद थी महरूम हो, जेको बचपन में पंहिंजे वालिद जे न हुजो, बेआसरो अने बेसहारो हो, जेको फ्रूट ला करे फ्रूट वारी लारी खे गोरींदो हो, जेको रांदीकणे ला करे रांदीकणे वारे खे गोरे गोरे नेरींदो हो, जेको यतीमाना सोच थी सोचींदो हो, काश मुंहिंजो पण वालिद ज़िंदा हो त मूंखे प्यार थी चुमियूं ॾेई लाॾ करे, काश मुंहिंजो पण वालिद ज़िंदा हो त मूंखे चुमियूं ॾेई लाॾ करे, जेको यतीमाना सोच थी सोचींदो हो, काश मुंहिंजो पण वालिद ज़िंदा हो त आउं सांझी जो दौड़ी करे मिले ला वञा, काश मुंहिंजो पण वालिद ज़िंदा हो त आउं खीरूं गिणे ला करे रुपया गिना, काश मुंहिंजो पण वालिद ज़िंदा हो त आउं गड़ो गिणे ला करे रुपया गिना, काश मुंहिंजो पण वालिद ज़िंदा हो त मूंखे बैठा चई करे ॿोलाए। बिरादरान इस्लाम, ही ऐं। آهيان ڪه يتيم ڪير هئي ٿو، يتيم ڪنهن کي چئجي ٿو، پر پنهنجي ارد گرد، پنهنجي آسي پاسي ۽ پنهنجي علائقي ۽ پنهنجي ايريا ۾ اموڪ اهڙا پڻ ٻچا وسي رهيا آهن، جنهن کي يتيم نه چئجي پر يتيم نما ضرور چئجي. هني جا ماء اني بابا ته زنده هئي ٿا، پر هي يتيمي وانگر يتيمي جي مثل ۽ ڪرو آنجي خيال ۾ اچي سگهي ٿو، ڀلا اي ڪير ٻچا ۽ ٻچيون ۽ دوستو اي او ٻچا ۽ ٻچيون ويتيون جني جي ماء اني بابا جي درميان جهڳڙو ٿي وڃي يا ماء اني ڏاڏي جي درميان جهڳڙو ٿي وڃي اني ان جي بعد طلاق ٿي وڃي هاڻي ماء پڻ ٻيو گهر ڪري گهني ٿي اني بابا پڻ ٻيو گهر ڪري گهني ٿو هاڻي اني کي نه ماء قبول ڪري ٿي نه مترو بابا قبول ڪري ٿو مرد اني عورت جي جهڳڙي اني طلاق جي پٺيان مرد کي خاصي عورت اني عورت کي خاصو شوهر پڻ ملي وڃي ٿو پر هاڻي انهي يتيم نما ٻچي کي نه ماء ملي ٿي نه ٻاپا ملي ٿو. برادران اسلام! ڪو شخص ڪنهن مالدار جي پاڙوس ۾ رهندو هئي ته فخر سين ماڻهوء کي چئي ٿو آئون فلاڻي مالدار يا فلاڻي عهديدار يا افسر وغيره جو پاڙوسي آهيان پر قربان انهي مٿان وڃو جيڪو هي چئي ٿا ڪه اسان محمد مصطفيٰ صلّي الله تعالٰي عليه وسلّم جا پاڙوسي آهيون. نبيء جا تاجدار فرمائين ٿا، انا وڪافل اليتيم في الجنّة هڪذا يعني آئون ۽ يتيم جي ڪفالت ڪري وارو ههڙي ريتي هونداسين. هڪڙي حديث پاڪ ۾ اچي ٿو، جيڪو شخص يتيم ٻچي جي سر مٿي محض الله جي رضا لاء ڪري هٿ ڦيري ٿو ته جيتري واري مٿان ان جو هٿ گذريو ايتري وارن جي بدل الله ڪري نيڪيون. هڪڙو شخص آقا عليه الصلوة والسلام جي بارگاھ ۾ اچي ڪري پنهنجي دل جي سختي جي فرياد ڪري ٿو. آقا عليه الصلوة والسلام چئي ٿا، تون چاهين ٿو تو جو دل نرم ٿئي، تو جون حاجتون پوريون ٿين ته تون يتيم ٻچي ۾ تون يتيم ٻچي مٿي رحم ڪر، پنهنجي کاڌي ۾ جا ٿي کارائي، اهڙو ڪري ٿي تو جون تمام حاجتون پوريون ٿينديون ۽ تون ڪامياب ٿي ويندين. برادران اسلام! دين اسلام ۾ يتيم جي وڏي عظمت آهي. اني انهي جي حق جو خاص خيال ڏيرائي ۾ آيو آهي. پهلو حق انهي جي ساٿي خاصو ورتاء اني خاصو سلوڪ ڪري ۾ اچي. ٻيو حق انهي جي ساٿي محبت اني شفقت ڪري ۾ اچي. تريو حق انهي جي مالي مدد ڪري ۾ اچي. چوٿو حق اگر انهي جو مال وي ته ان مال جي حفاظت ڪري ۾ اچي. برادران اسلام! دين اسلام مسلماني کي يتيمي جي حق جي طرف خاص توجه ڏيرائي ڪه انهي جا حق انهي کي ڏيو. گهڻي ڀيرا هي حق نه ملي جي وجه سين انهي کي هوٽل تي ايٺا ڪپ ڌوڻا پئي ٿا. هي حق نه ملي جي وجه سين امير جي گهر غلاماني زندگي گذارڻي پئي ٿي. هي حق نه ملي جي وجه سين رئيس جي ڏس ڏس سڻڻي پئي ٿي. ڪڏهن انهي جي خاصي تعليم اني تربيت پڻ نه ٿي ٿئي. ڪڏهن انهي جي حوصلي ۾ جان پڻ نه ٿي پئي. رب تبارڪ و تعالي فرمائي، فاما اليتيم فلا تقهر يعني يتيمي جي ساٿي دٻاء اني سختي نه ڪيو. آخر ۾ الله تعالي وٽ دعا ڪريون الله تعالي پان کي يتيم اني يتيم نما بچائڻ جا حق اني جي ڪفالت ڪري جي توفيق عطا فرمائي. آمين وما علينا الا البلاغ. ماشاء الله سبحان الله بهت خوب نگاه پڙني نه پائي يتيم بچو ڪي ذرا ڇپا ڪي کلوني دڪان ۾ رکنا بهت هي دل ڪي اندر جھاڪني ڪي ڪوشش ڪي هي اور ايڪ شاعر ني بڙي پياري بات ڪهي.